stable एक job असेल production house and quit करून I became a freelance screenwriter. Course केलेला कुठे you become an amazing writer is not true at all. रायटर म्हणतात तांगेल रिॲक्शन कशी असतात मीडियान काम करची म्हणून नातल्यार आमकां सांगा नातल्यार आ नमा सांगता तुमगे चली तुम्ही मिडिया वाचू वयता सोडल्या म्हणून ನಮಸ್ಕಾರ ಯೂತ್ ಆಫ್ GSB पळत सकट व्ह्युअर्सा तंका सिनेमा लोको कार्यक्रमाक स्वागत. एक फिल्म येव का फिल्मा ಒಟ್ಟು शोज असता सिरियल्स असता अशे व्हरायटीज ऑफ सिरीज असता तापुरा येव का ता सक्सेस जाव का म्हळ्यार तांतू ऍक्ट करचे मात्र न्ही ताजे मागशी ताजे डायरेक्शन आसपुरो स्टोरी आसपुरो स्क्रीन प्ले आसपुरो या पुरा मस्त इम्पॉर्टंट असता. आज आमगुलुटू कोण आसाची म्हळ्यार कंप्युटर सायन्सान तो इंजिनियरिंग कोरनु या फील्ड नाका म्हाका एंटरटेनमेंट इंडस्ट्री वच्चू का म्हणून मस्त इंट्रस्ट येवन तांकां मिडिया आनी एंटरटेनमेंट हांतू तो MBA कोरनु फेमस चॅनल्स लायक लायफ ओके स्टार प्लस डिज्नी सोनी चॅनल V असल मस्त चॅनल्स आकत आनी कितलीगी शोज आकत आनी लायक शोज लायक गुमरा सावधान इंडिया सो अशें पुरो कितलीगी शोज आकत आनी स्टोरी स्क्रीन प्ले पुरा केलेले आसाची. एट द सेम टाइम तांणी क्रिएटिव डायरेक्टर जावन कितलीगी फिक्शन आनी नॉन फिक्शन शोज केलेले आसाचे क्रिएटिव डायरेक्टर जावन पुरा इतले पुरा केलेले एक वर्सटायल पर्सनॅलिटी आमगेलूट आसाची. नन अदर दॅन स्नेहा कामत मॅम. वेलकम यू फॉर द शो. थँक यू फॉर हॅविंग मी. तुमके या फील्ड एंटरटेनमेंट हाका वच्चू का कंप्युटर सायन्स शिकून इतून तुमके या फील्ड येवका इंट्रस्ट कशें येयला. सो केंचे एक एक्झॅक्ट मोमेंट म्हणून आसले वेन आय रियलायज दॅट दिस इज वॉट आय वॉन्ट टू डू. मात्र सान आसले दोन काणी बरोच मस्त इंट्रस्ट आसले आनी बुक्स आनी मस्त वाजीत आसला पुढ दखुनूची आनी आमगेले स्कुलांत कॉम्पिटिशन्स आसताले. फॉर एग्जाम्पल स्कूल असेंब्ली आनी असो आय यूज टू रायट एंड डिरेक्ट ड्रामाज एंड प्लेस फॉर इट. मागीर स्कुलांत तूं पिक्चर दाखोवन पळयता पिक्चर पळोवन एक स्टोरी बरोवका ऑन द स्पॉट तसले कॉम्पिटिशन्स आसताले. आय यूज टू मेंटेन अ बुक इन वीच आय यूज टू रायट शॉर्ट स्टोरीज आनी आय यूज टू मेल फ्रेंड्स आनी दिताले त्या बुक वजूच्या तांकां इंट्रस्ट आसताले. मात हांव केन्ना लेखन आसले त्या येद्र वचून म्हगेलें करियर इट कॅन हॅपन दॅट वे म्हणून. मात्र इंजिनियरींग करता आसतना त्या टायमार आमकां विंगड करियर ऑप्शन्स जे ऑपॉर्च्युनिटीज आसा म्हण तितली गोत आसना. यू इदर बिकम अ डॉक्टर ऑर एन इंजिनियर ओर दीस इज 10 years बॅक. तशी आय चोज इंजिनियरींग बट बाय द एंड ऑफ 4th year मंथान म्हाका कळ्ळें that I do not want to be sitting in front of a computer and typing away coding. म्हाका जनाला काणी सांगूका or want to tell stories and work every day कसं एक डिफरंट आसूका म्हणून. ओके सो वेल तशी बट तुम्ही या एक इंडस्ट्री चूज करताना तुमगेले फॅमिली रिॲक्शन कशी असेल त्यांनी कशी काय ॲक्सेप्ट केलेच की कशी. Surprisingly, my father is my biggest supporter. फस्ट सांगतना I've always been a good student. मला स्कुलांत म्हाका लायक मार्क्स येत आसले. इंजिनियरींग पुरा सेमिस्टरान म्हाका डिस्टिंक्शन आयिल्लें आसा. तशें पुरो जण लायक कॅम्पस प्लेसमेंट करून एक लायक काम मेळटा म्हणून हांव कॅम्पस प्लेसमेंटाक वचचें न्ही आसलें बिकॉज बाय द फायनल सेमिस्टर आय ऑलरेडी न्यू म्हाका कसं करता म्हणून येदेची लायफान तो आय न्यू वॉट आय डिडंट वॉन्ट टू डू. तशें तांकां सांगतना दे वर डेफिनेटली सरप्रायज्ड. मात तांणी सांगिल्लें कसं म्हळ्यार इफ यू हॅव अ ड्रीम ऑर यू वॉन्ट टू परस्यू समथींग यू हॅव टू गो फॉर इट म्हणून. मागीर 10-15 वर्स नंतर रिग्रेट करची बदला पळय तुमकां असं कर का म्हणून असं त्या तुम्ही कर का म्हणून तेन्ना तुमकां तें काम सेवे दिसना रायट. यू विल गिव इट युअर ऑल इन्स्टेड ऑफ बींग सॅड अँड अपसेट तशी. ओके सो घरान तू कसं नाही प्रॉब्लेम नाही बट तुमच्या इंडस्ट्रीक वतना तुम्ही त्या एंटर जावच्याक तुमकां कशें पॉसिबल जालें. आतां आमगेले फॅमिलीन तूं कोणेय ह्या इंडस्ट्रींत नाची. आय डोंट हॅव अ कॉन्टॅक्ट पर्सन. कोणें आतां म्हणटा पळयता ह्या इंडस्ट्रींत वेर येवका जाल्यार गॉडफादर जाय म्हूण पळय. सो आय डोंट हॅव एनी ऑफ दॅट. हांव अशी मिगिलेची एक कन्विक्शन घेवन पळय म्हाका करूं जत्ता म्हूण लेखून हांवें तूं चमकली. बट डायरेक्टली हांव ऑब्वियसली जॉब सोदिनी आसलें. सो आफ्टर इंजिनियरींग आय लुक्ड अप कसं कोर्स आसा आस म्हूण बिकॉज वेन यू आमकां कसलें एक नवें काम सूर करता म्हणटा यू कॅन गो इन ब्लायंड. कसलें तें प्रिपरेशन जावका यू नीड टू डू सम लर्निंग अबावट इट. ताजे खातीर हांव एक कोर्स केलेले. सो आय कंप्लिटेड माय इंजिनियरींग एट NMA-MIT निटे. ताज्यात तरी हांव मणिपाल युनिवर्सिटी इन एसोसिएशन विथ व्हिसलिंग वुड्स एक कोर्स आसला MBA इन मिडिया एंड एंटरटेनमेंट. सो त्या कोरून तांता आय टॉप द युनिवर्सिटी एज वेल. So even though that's a management course and after topping the university
एक चॅनल अंतू जॉब असो जो प्रोडक्शन हाऊस अंतू मॅनेजमेंट जॉब असो त्या करत आसले बट आय न्यू दॅट आय वॉन्टेड टू टेल स्टोरीज सो आय केप्ट स्विचिंग बॅक टू अ क्रिएटिव्ह लाईन ऑफ वर्क ओके तुम्ही फर्स्ट आईला क्रिएटिव्ह डायरेक्टर जाणं तुमगे करेक्ट ॲक्च्युली असिस्टंट डिरेक्टर इट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग स्टोरी आता मिगेला कॉलेज ग्रॅज्युएशन जावन मतलब एक महिने जाय न्ही आसलें तितली भितरी आय डोंट नो वेर टू लूक फॉर जॉब्स त्या इंडस्ट्रीन कोणें आमकां सांगतली नाची न्हू तेन्ना तुमी या करका हांग पेटोवका थंगी उलो का म्हणून सो आय वूड जस्ट लुकिंग अप ऑन द इंटरनेट आनी क्रेक्स लिस्ट म्हूण आसा आमगेल्या मॅकबुकान तूं आय वॉज जस्ट सीइंग वॉट इज दिस क्रेक्स लिस्ट म्हणून पळयतना एक डिरेक्टर आल्या जॉबाक ॲड आशिल्ल्या सो आय अप्लायड आनी तशी सोदून सोदून हांव एक 10-20 एप्लिकेशन्स पेटयल्या and I was called for a few interviews of that. Chamkalal first interview chi he said तुका एक ओड big production house तागेल 2 projects जाता असेल त्या director आले he said ओड production house and तुका you know as assistant director to join जात की एक सानाची small budget project असं ओड production house जेला you'll be the coffee person ना जो clap मारचे जो you know the person the errand person मात्र स्मॉल प्रोडक्शन हाऊस केल्यार ऑब्वियसली लर्निंग येते चड आसता बिकॉज मोस्ट रेस्पॉन्सिबिलिटीज तुमी घेव खा म्हण सो आय ऑब्वियसली चोज द लॅटर बिकॉज आय वॉन्टेड टू डू मोर लर्निंग तशी ते देखून एसिस्टंट डिरेक्टर जावन त्या फिल्मान तू बाय द 2nd-3rd month आय वॉज अ चीफ एडी and that's how I progressed. तशी एक 3-4 shows केला मागीरी असिस्टंट डिरेक्टर जावन ओके मागीर तुम्ही गुमराह आसपुरो सावधान इंडिया आसपुरो हा पुरा तुम्ही स्क्रीन प्ले स्क्रिप्ट पुरा केला सो ताचे एक्सपिरियन्स So that is again a very interesting story. हांव असिस्टंट डिरेक्टर जात तरी म्हळ्यार डिझनीचे एक शो केलेलो ओय जेसी मागीर नॉन फिक्शन शोज केले मॅड इन इंडिया म्हणून गुत्ती आनी पुरो जावन इट वॉज फन शो टू वर्क ऑन त्या करता आसतना हांव इन हाऊस क्रिएटीव डिरेक्टर जावन काम करता आसली सो चॅनल वी गुमराह शो आमकां मेळो आसतना आमगे प्रोडक्शन हाऊसाक वी हॅड डेवलप आयडियाज फॉर एपिसोडीक आयडियाज कसं करूं जाता म्हणून सो आय रोट सम आय थिंक 18-20 स्टोरीज इन अ डे or 2 story ideas and almost all of them were approved so they really liked it they said तुम्ही इतली काणी बरोवचे जात जाल्यार आयडियाज एक स्क्रीन प्ले बरोवचे ट्राय करना येते म्हणून चॅनल आतांनी म्हाका सांगिल्लें हांव तेन्ना ते म्हाका लेक्क नाशिल्लें म्हाका काणी बरोवक म्हण आसल्यार आय डिडंट थिंक दॅट आय कूड डू इट बिकॉज म्हाका म्हगेले कोर्स म्हणून एक सर्टिफिकेट नाशिल्लें यू स्टडीड स्क्रीन रायटींग युआर अ रायटर म्हणून न्हय तशी आमी प्रोफेशनली त्या करूं जाता म्हण हांव लेक्क न्ही आशिल्लें बट आय गेव इट अ शॉट and it was approved and they liked it and tashi mige lekik जावन writing jobs म्हाका येवच्या सूर जाले सो ताजे नंतर तुम्ही रायटिंग आता तुम्ही कशी या करता सच रायटिंग डायरेक्शन सो पुरा ओट्टो सेरू सो त्या रायटिंग जॉब्स एक मेळ तरी म्हाका दिसले म्हळ्यार त्या पुढे स्कुलांत आसतना म्हाका कितली काणी बरोवची इश्ट आसली म्हणून म्हाका एक रियलायजेशन एक एपिफनी मोमेंट जाल्यार तेन्ना हांव लेखलें दिस इज वॉट आय रियली शूड परस्यू म्हणून सो हांव म्हगेल्या स्टेबल एक जॉब आशिल्लें प्रोडक्शन हाऊसान क्विट करून आय बिकेम अ फ्रीलान्स स्क्रीन रायटर and it's not an easy job freelance काम करचें म्हळ्यार तुमकां स्टेबिलिटी आसना तुमकां एक पाटी 4-5 प्रोजेक्ट्स येता मागीर एक पाटी महिन गटले कसले यू नो प्रोजेक्ट्स आसना सो इट्स नॉट एन इजी थिंग टू डू मात्र तुमकां प्रोग्रेस करका विंगड जनालोटू काम करका विंगड जॉनरास बरोवका तशें पुरो म्हळ्यार आय थिंक दॅट इज द बेस्ट वे टू गो and एक पाटी रायटिंग इज अ वेरी लोनली जॉब यू नो यूर सिटींग इन फ्रंट ऑफ अ लॅपटॉप आनी आमी आमकां आयडियाज येता जो कॅरेक्टर्स एक मनांत येता ताजी प्रकार आमी बरयताची आनी समटायम्स 8-10 घंटे जाल्यार बेसील जागान तूं वचून बरयता आसताची कोणाले चड आमकां उलोवच्याक वच्चें जायना काही चमकल्यार फ्रेंड्स आवटू काणी मनान तूं वता आसता सो इट्स अ वेरी लोनली जॉब आनी मायंड फॉर मेनी मंथ्स यू नो रायटिंग करता आसतना आय मिस बीइंग ऑन सेट ता एक एनर्जी आसता नवा फिल्म सेट असो टी सेट असो 300-400 people working together एक कॉमन गोल आसता एक डिरेक्टरल विजन आसता त्या विजन करेक्टली एक एक्झिक्यूट जावचे खातीर कितली जण एक टीम जावन काम करता आसताची आय मिस दॅट एनर्जी समटायम्स तेन्ना हांव म्हगेले क्रिएटीव डिरेक्टर जॉब वापस येदेची स्विच करून 1-2 प्रोजेक्ट्स करून देन आय कम बॅक टू दीस ओके बट एक स्क्रिप्ट बरोवचे स्टोरी या करचे म्हळ्यार आतां युजली डान्सिंग आस पुरो ता पुरो यू नो यू कॅन स्टडी करेक्ट if you have interest you can study but एक स्क्रिप्ट बरोवचे स्टोरी करचे म्हळ्यार 2 कोर्सेस असल्यार ताका कसं म्हणचे इनर टॅलेंट आसुकाची सो ता तुमकां कशी पॉसिबल जाता तुमकां सो आतां बरोवचे सूर करून आय थिंक 4-5 years जाला but there are still times when I wonder am I really a writer you know आ बरयलेली काणी जना लायक जाता आसली एक काणी आमकां बरयतना म्हाका खुशी जाता म्हाका दिसता ह्या काणी मस्तू लायक जातलें म्हणून मात्र ते आमी काणी बरे तरी आमगेले प्रोड्युसर्स आसताची तांगेल इनपूट येता डिरेक्टराल इनपूट येता तशी त्या जावन चॅनला तांगेल इनपूट येता बाय द टायम ते एक्झिक्यूट जावन वतना विंगड जावन आसता रायट सो समटायम्स यू फील अ डिस्कनेक्ट ऑल्सो विथ द स्टोरी यू ऑलरेडी रिटन
मात्र त्या I think if you have a lot of conviction Nama, and in a story that can shine through. But as you said, at the screenwriting course and have करनी असिला, and I sometimes wonder आप केलाल जलरी maybe you know एक structure एक format असतात ते बरोच मला सब जना दिसता मके मस्तु कहाणी येता मके बरोच जस्ट आवे बसून बरेता म्हणू but अशी आम्ही एक कहाणी बरोच आणि स्क्रीना खातीर एक visual medium आमी बरोचे there's a lot of difference, right? Just writing a story and screenwriting is very different. Even writing for a film, writing for a web series, writing for an online medium, यांत पूरा differences असं. So ಸ್ವಲ್ಪ आम्ही course जो कसले केलारी it will help. मात्र course केलाल कूडले you become an amazing writer is not true at all. I know people who've done screenwriting courses but who've not been able to त्या एक स्टोरी पेपरार घालची तितली तांकां त्या कॉन्फिडन्स असो जो कसले असो त्या मेळचे कश्ट जातास. And there are people like me, not just me, there are people आमगेल पश मस्त पूड आईल त्यांनी काही स्क्रीन रायटिंग कोर्स आणि करनी तांकां मनांत एक कहाणी असता जो यू नो दे हॅव अ कॅरेक्टर अबाउट whom they want to tell the whole world. नवा तसल कॅरेक्टर एक घेवन त्यांनी ताजी अकॉर्डिंगली ताजी सराउंडिंग एक कहाणी बांधून पिक्चर केलाले असं. So for those who want to study screenwriting in the future, I would say take up small courses, see if that is something that interests you. तुमक तंतु कसले एक शिक्षा मेळते की कसले मेळतवे म्हण पळयाची. Otherwise, before you do that online, YouTube असो केंचे चॅनल अंतु if you just Google screenwriting tips आणि तुमक मस्तू already इंडस्ट्रींत established जनाला टिप्स जो प्लॉट लाईन कशी करका एक एपिसोडाचे एक फिल्माचे प्लॉट लाईन कशी करका त्या पुरो ऑलरेडी असता. सो इफ दे कॅन यूज दॅट and develop stories and they think that skillless jo knakas mun jalari then I would say study further about it. But there's nothing like hands on experience. At writer tangil skill best karka malari tumi baroka tumi daily baroka every day tumi baroka tumi kasale course kariyachi it's not going to help unless you actually sit down and you write it out. Okay, but how was your life during COVID time? Oh so this might be TMI, but I live alone in Bombay. So da महिनो कोडे विंगर जन नथिले laptop पायद्रा बेसून सगळो वेळ कहाणी बरोचे म्हळ्यार at some point there's some saturation that happens. म्हळ्यार ही कहाणी बरोवच्या जनान आमी भायर वताना एक कोणी we observe people as writers though it might seem creepy. मात्र आमी जना पळयताची आमगेल एवरीडे लायफांत आमी कोणा मेळटाची जो पळय एक कोणाक एक मनशा पळयताना आमी लेखताची आमगेल कहाणी कसा आसच्या पुरो म्हणून and from there we take off. नावा मात्र कोणाके मेळना तिलतना एकली आस म्हणून सगळो वेळ लॅपटॉप बरोवच्याक इट वॉज व्हेरी टॅक्सिंग आणि मस्त कष्ट जालेले. आय वूड से दॅट वॉज माय लीस्ट प्रोडक्टिव्ह टायम. You know, in the past 4 years, our mostu ಸ್ವಲ್ಪ ಬರಲ್ಲ ಮಳರ I think in the last 10 months, but I'm hoping things will change. At shoots ani start jalla, tashi mag distas at you know work's gonna pick up again. So I'm hoping my inspiration comes to me soon. Okay, but या एक स्क्रिप्ट बरोच चलर त्या एक प्रोसेस मळेल कशी असता? Right. So there are different ways that this happens. एक पटी आमक एक कहाणी बरोवनु जो तंतु ता एक visual medium are like this म्हण आसलारी you get an idea. The idea dokunu we develop a further concept or a premise. Malari at for example, let's consider I want to tell a story about a couple. एक बामून बायल आसताची तांगेल कहाणी म्हाका सांगका म्हण जाल्यारी त्या बामून बायल केंची वर्ल्डांत आसताची आदे फ्रॉम अ रूरल एरिया एंड अर्बन एरिया कळवा तांणी न्यूक्लियर फॅमिली की जॉयंट फॅमिलींत आसची की तशी एक प्रिमाइस सेट करताची तांगेले स्टेटस कसो आसता मिडल क्लास की कश्टार आसची की सुखान जीवन खडची की त्या पुरो प्रिमाइस बिल्ड करून तांगेल कॅरेक्टर्स आनी डेवलप करचे. बरी एकलू बामूण आनी बायल म्हण सांगला जायना. बामूण कशी आसता तागेले यू नो दे मॅनरिजम्स कशी आसता बिहेवियर कशी आसता तागेले नीड्स कसो आसा लायफ आनी डिझायर कसो आसता त्या पुरा डेवलप करून एंड देन वी प्लॉट द स्टोरी. आमगेल स्टोरी केन्ना स्टार्ट जावच्याक एक इन्सायटींग इन्सिडेंट आसूं का लायफान तूं खंयचे पण मनशाले वेन यू स्टार्ट you can look up any film in that case or any TV series. Thangil regular life antu kasale ek change jatta. That is where we begin our story. So tasale ek inciting incident ailare amgil manantu you can build your story from there. Tag you know magiri if you once the writer has written down the story or a basic idea magiri you can approach your director or a producer at online platforms mostu sodita astachi web series aso you know films aso for online medium. So you can mail them. Tangil pura janale website antu email ID se asta where you can mail your concept ideas. So that is one way. The other way is where your producer or a director has a thought that they want to make a film out of.
then tani they will contact a writer tang dista SL writer SL John rak like बरयतालची म्हणून तनी writer a contact करून they pitch their idea to the writer and the writer and develop करचे. So you have एक पट्टी a writer works alone by themselves as an individual only writer on the project, or you have a writer's team. ओके then एक head writer असताची who will oversee. For example हांव बरयल्ले shows अंतू एक हांव बरयल्ले अंजान म्हणून त्या डिस्कवरीन ते मागीर नेटफ्लिक्सार आसले. सो फॉर दॅट वी वर अ रायटर्स टीम. आमकां एक हेड रायटर आसलीची हू बीन इन द इंडस्ट्री फॉर एटलीस्ट 10 years. सो दे वूड ओवरसी एटलीस्ट म्हळ्यार विंगड विंगड रायटर्स आनी काणी बरयता आनी त्या मेन कॅरेक्टर सेम आसा की तांगेल्या जर्नी कशी वचूंका की तशी वतास की म्हणून तांणी ओवरसी करून आमी एपिसोडीक स्टोरीज आमी बरोवचे. त्या एपिसोडा रिलेटेड केस स्टोरीज आसो त्या आमी रायटर्सान बरोवचे तशी. वेल ओके तुम्ही इतले पुरा हातू या केलें तुमकां मात्र एक इंडस्ट्रीन तू अनफॉरगेटेबल मुमेंट म्हूण खंयचे? आय थिंक देर इज मेनी. एक म्हाका उडगास येवची म्हळ्यार एज आय सेड म्हाका हांव रायटर जावका म्हण आसल्यार जत्त म्हण हांव लेखनी आशिल्लें ताका त्या मिटिंगान हांव काणी सांगता आसतना त्या चॅनलाच्या पर्सनान गून वाय डोंट यू रायट म्हणाला आनी हांव ते लेखून एक दिसांत हांव स्क्रीन प्ले बरयलें. दॅट वॉज माय फर्स्ट टायम रायटींग एंड आय मॅनेज टू रायट इट इन अ डे. I think it took me just about 8 to 10 hours to write the whole screenplay, so I was very proud. मात्र ते बई आणि एक नर्वसनेस असतं ना हांव बरयला मात्र हांव कशी बरयला म्हाका गोतना अप्रूव जाता की ना म्हणून. मात्र तांणी त्या वजून त्या खुशी जावन वरलाले काणी तुची बरोवका म्हणून सांगतना दॅट इज द बिगिनींग फॉर मी एज अ रायटर. सो त्या एक मुवमेंट. एंड एज अ रायटर एवरी स्टोरी इज इम्पॉर्टंट. आ जर्न लेक्चर पुरो ಈ 4 ವರ್ಷ दोन बरयतास स्नेहा इंडस्ट्रीन तू मात्र मी केंची ओड पिक्चर अंत तिगे नाव पडीनी एज अ रायटर और एक ओड प्लॅटफॉर्म अंती आनी केनी म्हणून. बट आय फील लायक देर इज अ ग्रोथ, देर इज अ टायम फॉर ऑल ऑफ दॅट टू हॅपन ऑर्गॅनिकली जत्ता. आमी फोर्स कोण केल्यार जायना. हांव आतां बरोवका म्हणून एक ओड बिग बजेट प्रोडक्शन हावजा वचून काणी पिच करून ते जाल्यार फ्लॉप जावचे के पुरो रायट. आय थिंक देर इज अ टायम दॅट एवरीथींग नीड्स टू हॅपन विल हॅपन. मात्र एज अ रायटर मिगील एवरी काणी हांव केन्ना पिच करता पळय त्या सावधान इंडिया आसो गुमरा आसो जो आतां 2-3 OTT प्लॅटफॉर्म्स आवट शोज करता आसो तांगेल नरेशन्स आसो. फॉर मी एवरी नरेशन आनी तूं केन्ना तांणी काणी एक एपिसोड आयकता पळय दे कनेक्ट विथ द कॅरेक्टर्स दॅट इज अ विन फॉर मी. तांणी काणी म्हळ्यार अप्रूव जावची मात्र न्ही अप्रूव जावंक येता म्हळ्यार एक रायटरान बरयता तो प्रोड्युसरा खातीर बरयता आसा एक्टरा खातीर बरयता आसा त्या शो आरी शूट करची क्रू 300 जनाल तांगेल खातीर बरयता आसा. द मोर स्टोरीज यू अप्रूव द मोर वर्क एवरीबडी हॅज रायट. सो दॅट्स अ विन फॉर मी. मात्र त्या एक मिटींग जाता आसतना नरेशन करता आसतना त्या प्रोड्युसरान जो एक्टर कोणूय आसो त्या मिटिंगांत आशिल्ले त्यांनी ह्या कॅरेक्टर अशी करच्या पुरो म्हाका तशी दिसना म्हणटाने आय रियलायज दॅट दे कनेक्ट विथ द कॅरेक्टर. हांव बरयलेले कॅरेक्टर तांणी रिलेट करून तांणी म्हणटा आसची ह्या कॅरेक्टर अशी करीश ना म्हणून. सो ऑल ऑफ दोज मोमेंट्स आय थिंक फॉर मी आर मेमोरेबल. ओके सो एंटायरली तुमगेले एक लाईफ जर्नी एक जस्ट सांगका म्हण जाल्यार unpredictable because I think I am a little unpredictable. Maybe सबकॉन्शियसली म्हाका गोत आसलें कसं करता म्हूण हांव वचून जो काही म्हाका कसं कर का म्हूण लायफान तूं. बट हांव प्लॉट करनी लायक द वे आय प्लॉट माय स्टोरीज ना ह्या कॅरेक्टरांक दोकून हांग वता अशी करता म्हणून. आय डीड नॉट प्लॉट माय लायफ जर्नी. दिस इज हाव इट वेंट. बट ॲट द सेंटर ऑफ इट इज माय नीड टू टेल स्टोरीज. just because I want to tell stories, it does not have to be हांव म्हळ्यार पिक्चरा खातीर करका जावं टी व्ही खातीर बरोवका जावं तशी म्हाका कसले एक डिझायर जो गोल ना. इट इज टू टेल स्टोरीज and I might just write a book one of these days, so it's that. या ताई काय केलं तुम्ही स्टोरी बुक बरोवका म्हणून मस्त Yes, why it came? So as I mentioned earlier, आमी स्टोरी बरयता आसतना sometimes I connect a lot with the character. मात्र त्या आमी पिच करता आसतना सो नरेशन करताना सो इट चेंजेस अ लॉट. पुरो जेन्ना इनपूट येताना आमकां दिसता ह्या पर्सनान सांगेल करेक्ट ह्या गल्लार ह्या कॅरेक्टरांनी की ग्रो जाता जावं ह्या स्टोरीक आनी केदेची एक मेटल येता म्हणून. सो वील ॲड दोज थिंग्स. मात्र ते एक पाटी एक्झिक्यूट करताना आमी लेखील काणी आसना. सो द ओनली वे फॉर अ रायटर to directly communicate to the reader or the viewer is, I think, to write their own story, right? एक middle person असचना tantu. So if I write a book, it is between me and the reader, right? It is up to their perception, their viewpoint. तनी कशी केंची situation ar besunu ta kahani book open कोनु besunu वाजिता की ताजी वे depend जाता what they take away from it.
So that is what I like. And the other reason is that I've mostly been working in television industry right now. आणि film अंत कशी एक director from the beginning ची तनी एक project or to involve जाऊन असताची. आता मी कहाणी बरयतानाच्या सो एक सेकंड ड्राफ्ट येता डिरेक्टरान येता थर्ड ड्राफ्ट फोर्थ ड्राफ्ट शूटिंग स्क्रिप्ट तशी मस्तुपटी रिवाइज जावन येता एक स्क्रिप्ट सो यू कॅन स्टील हॅव सम सॉर्ट ऑफ कंट्रोल ऑन इट टेलिव्हिजनांत कशी जाता म्हळ्यार द डिरेक्टर कम्स इन ऑलमोस्ट लास्ट आतां रायटरान काणी बरयले रायटरान प्रोड्युसरा पिच केले प्रोड्युसरांनी रायटरान त्या चॅनला तांकां व्हेल्ले ऑर ओ टी टी प्लॅटफॉर्म तांणी तांगेले फीडबॅक दिताची ता आमी इनकॉर्पोरेट करता आमगेले नेक्स्ट ड्राफ्ट्स आनी ता पुरा करतरी डिरेक्टर कम्स इन टू द पिक्चर and he is the person who's going to execute it. Now it is going to be his vision. So director and last antu involved jatam project antu आणि मस्त limited time असता तर television antu तुमकां telecast करू क्या date म्हण असता ताजे भितर तुम्ही पुरा प्री प्रोडक्शन करून शूटिंग करून पोस्ट प्रोडक्शन करून त्या telecast पेटोका so there's a huge amount of time crunch that happens आणि ताजे निमित्त the writer has no control. आमी सेटा वचून सांगू जायना हांव लेखील तशी जाता ना म्हणून because you don't have that authority that timer now the director takes these calls so tashi jaunu a lot of times the stories are lekil pala mala mostu lai jatta manu ta on screen pala tan tashi jaun asana so I really feel like I need to write a book and to tell these stories ek kasam there are some stories that are maybe not best for a visual medium so those stories I want to be able to still be able to tell I think and I will write a book for that hopefully soon thank you ओके सो तुम्ही आता युजली आता काही जणांना मेळताना तू कसं करता म्हणून नेमकी तर तुम्ही रायटर म्हणता तांगेल रिॲक्शन कशी असतात इट्स बीन अ मिक्स्ड बॅग टू बी ऑनेस्ट एक लांक मस्तू खुशी जाता आयकताना आता तांणी म्हणटाची आमगेल चली इवन दो आमी फर्स्ट टायम मेळची जाल्यार हांव मंगळूरची जल्ल्या निमित्त आनी GSB जल्ल्या निमित्त देर इज अ मोमेंट ऑफ प्रायड दॅट दे हॅव तांणी सांगताची ओ आमगेल चली फिल्म इंडस्ट्रीन काम करता रायटर जावन तांकां खुशी जाता मागीर एक लेसाची ओ मिडियान तूं काम करची वॅ म्हणून नातल्यार आमकां सांगा नातल्यार आमा सांगताची तुमगेली चली तुमी मिडिया वाचूं वयता सोडल्या म्हणून सो त्या दोनूय आसता बट आय फील लायक आमी जनाले ओपिनियन्स मस्तू आमगे लायफाक डिक्टेट करूं सोडूनच रायट बिकॉज यू नो इफ यू आर रायट ऑर यू आर रॉंग तुमी करताशी तुमगे लायफाक मात्र एफेक्ट जाता शिवाय एंड युअर नियर एंड डियर वन्स third person जो तुम्ही first time मेळटलां it has obviously no connection with them at all so you have to be respectful of their opinions maybe but ता तुमगे life dictate करू सोडूनच so that's what I do I take it with a grain of salt if someone is happy about it I don't let it get to my head I say thank you and if someone pities me for being in the media or pities my parents for having a daughter who works in the media I would say that's all right exactly parents have support then exactly and also parents will support na munjalare I think if for the teens who are watching this at least or even the older ones even if you're 30 and 40 and you want to write now you can still go for it my only I wouldn't say suggestion or advice what I would say is if you have conviction in what you want to do if you really believe that if you'll regret not doing something then give it your best shot right parents पळयतना आमगेल दू पूत असो whoever तांकां दिसता when they see how hard you're working on something they will get that support automatically येता right I'm fumbling sorry it's okay so एकली पुरा जावन तुमके आमचेगेल फील्डाक कसने स्टोरी अथवा स्क्रीन प्ले करका म्हणून इंटरेस्ट असो I think in the beginning तितली नासले because at that time I was still finding myself in the industry म्हाका writer जाता म्हणून गोत नासले when I started off right so it's happened very organically for me so I feel like आमगेल GSB community खातीर हांव कसले करची जाल्यार it will happen organically and in its time आतां writer म्हणाल खातीरची आजी बसून आमगेल एक कहाणी बरयता एक पिक्चर करूं का म्हणून ता म्हाका ना because there has to be a time एक picture आसा which are brilliantly made आतां ताका कल्ट स्टेटस येवन आसता iconic status एक येवन आसता त्या पिक्चराक but when it released nobody cared that much or it wasn't a big box office hit as such so migila the kind of stories I want to tell I feel like the time is now or it's coming now आव एक 3-4 वर्ष पूड बरल जाल्यार I don't think it would have changed much in the trajectory of my life tashi hopefully with a book I hope to make a Konkani film or a series at least at the earliest तुमगेले स्कूल लाईफ म्हळ्यार कशें आशिल्लें
So I studied in St. Agnes in Mangalore, and our school antu, I was very proactive. So our purante the singing असो, dancing असो, dramatic scores असो, clubs असो, debate club असो, purante I've actively participate करतसली. I used to have a huge group of friends, which I think is very important, you know, for our growing up years, because their friends a lot to. Ad tangil nimite maka kaani mostu emunasta. Right, those experiences you have, the first fights with your friends when you make up with them, jo they rebel karche so garant so school anta so. So I think all of those experiences just add value to our life. Even if I was not a writer, I think they shaped who I am today. So I'm thankful for that. School antu, Agnes antu, maka, we were very encouraged to take part in whatever we wanted to do. At the kasale ek already tasale ek initiative nasil jalare. For example, there was a cookbook that we wanted to do once, I remember. Tasal kasale ek nasil amgal school anta time mari. So ami class ata niche decide kono. I was the editor of the book as well. So that was one of my first experiences wherein I could see my name, you know, on a book. So tasal amka karcha ke, you know, amka opportunities mostu dillalta school ante. So I feel even tungal school antu tasal kasale at na jalare ek dramatic scores mon na jo tumke ek writing club mon ek creative writing club mon ek start ani karka jalari. I would say take up that you know, initiative yourself. Teachers avachun sanka, you can team up with friends who have similar interests, and teachers avachun sangit, this is what we want to do, right? Because sometimes mag this tava schooling jate college kon magiri engineering kornu ya field aili. Those 4 years, I would not say I regret it. Matra, I would have started off 4 years earlier probably if I didn't do engineering. But at that time mak titli options as mon got nasila. Job mak ya industry tevka mon jalare avkash ivachuka mon got nasila. But thankfully for today's generation, I think there's a lot of information available, readily available for them. So tanka ya industry tevka mon jalare. If not this, even if you want to do cinematography or if you want to do animation or any of that, I think you should start early and get hands-on experience. Bari ek course karchi jo bari ta YouTube you know, videos matra padela jaina. You have to sit down and do something about it. If you want to be a cinematographer, pick up your phone, take pictures, take videos, make short films at home with, you know, your neighbors or your friends. Just the editing etadne de kar ka jatta, siku ka padta, and then you will know if this is something you really want to invest your time and, you know, effort in. ओके. सो तुम्ही इकली तारी तुमगे लाइफ अंतु जलल स्टोरीज बरेता ना लाइफ अंतु जलल कितने जो कनेक्ट केलेलस की कहीं जो yes, sometimes. I wouldn't say that all my stories are, you know, reflective of my life, jo inspired by it. Matra ek ek kahani asila. I would not. There was actually a very interesting story again of when I was writing Savdhan. One of the episodes was actually inspired by something that happened in my house where someone had left behind. The previous tenants asil tani ek bag son chamkala lichi, and we saw that there was a lot of money in it. So I made sure that the police got it and it was handed over to the right person. Mata Savdhan episode jattana first scene antuchi migil character alle death jaunu, and then the whole case unraveled. So tasal purave asa. And mostly, I wouldn't say it has been that inspired by my life because I've been mostly writing crime shows. Matat recently I've been writing slice of life and coming of age shows. So tantu ek teen ale life ka shias mon baret, and even though the show I'm writing, the main protagonist is a male, a boy, I think a lot of teen experiences are same now. So I've been taking a lot from my own past experiences and developing the character more. even friends alas puro Friends sale, correct. incidences Correct. And a growing pains monastana pura jana ke when you're growing up, you sometimes feel your parents don't understand you, or that everybody has a better life than you, or you know that your sisters don't love you, your brothers don't love you. Nahi ek saan ladai jalare humko dista tani mak mok karna chahiye. Jo friends are ladai jalari, they are fake friends. Now aana manjalare, I have the worst parents. Right, so I think these are phases that everybody goes through, most teens go through, even though if you don't rebel about it and you're not loud about it, these are feelings or thoughts that you've had. So Tasalpura, I think common experiences, it's best to develop your characters around something that's real and relatable so that your viewers can connect with it as well. सो तुम्ही ऑलमोस्ट आता तुमगे लाइक एंटायर हंत तुम्ही या फील्डाक येऊ का जलर कशी येवेतो मुनेक जस्ट दिला बट एक युद्धक एक मेसेज दिव का मळारी तुम्ही कसं देताश I would say, yeah, industry into glamorous monu lekunu evichi jalari, don't do it. It is not glamorous.
हांव 20 hours रबुनुची सेटार आसून काम केलां हांव 2-3 दीस समा खावच्या पिवच्या मेळ नातिल्लें काम केलां एक एक पाटी कॉस्ट्यूम जन बिजी आसतना एज एन असिस्टंट डिरेक्टर एक्टर शू वर्क जाल्यार तावे तुमी करता सो इट इज नॉट ग्लॅमरस या हार्ड वर्क नातिले जो म्हाका शिकच्या मना ताका हांव फिल्म इंडस्ट्री वता म्हणल्यार तेदनय करूं जायना बिकॉज इट इनवॉल्व्स अ लॉट ऑफ हार्ड वर्क लायक एनी अदर इंडस्ट्री the only reason you want, if you want to go into this industry and you have conviction, I know I'm saying that word a lot, but I really feel like tumgil very get trust and belief asta in your abilities and in what you can do and your talents. That is, it is only then that you succeed. Especially for the young teens out there as well, or sorry, but even if you're in your 30s and 40s and you want to go into this field, before you quit your job or before you decide do something of your own and see if that is where you belong. त्या करताना तुम त्या प्रेशर्स हँडल करू जाते की ना बिकॉज इट्स नॉट जस्ट युअर स्टोरी तुम्ही एक सेटार असताना प्रोड्युसराल मनीज इन्वॉल्ड असता डिरेक्टराल रेप्युटेशन इन्वॉल्ड असता एक्टर्साल एफर्ट इन्वॉल्ड असता वरलाल तुमगेले कॅमेरामॅन असो लायटमॅन असो कोणें असो युअर होल क्रू इज वर्किंग फॉर यू एज अ टीम एंड विथ यू एज अ टीम एंड तन्नी लायक यूर ऑल इंटररिलेटेड नवा यू कॅन्ट मेस अप यू कॅन्ट क्विट ऑन डे 3 सिंग म्हाका क्या जायना म्हाका कश्ट जातास म्हणून घरा वचूं जायना सो बिफोर you before you commit to it fully or think that this is what you want to do in life तुम्ही फ्रेंड्स आउट मेळणू कसले एक करयाची तुम्ही फ्रेंड्स आउट जो ऑन अ स्मॉल लेवल 10,000 के पिक्चर करेत 1 कोटी 10 कोटी घालू करका म्हणना 10,000 के तुम्ही तुमगे फोन असो कसले असो तुम्ही कोणू ऑन अ स्मॉल स्केल ट्राय करेत and if you think that that gives you happiness and joy and this is something that you can do in the future for a long term period then go for it. वेल वापस मेळया येवच वारू याच वेळाक याच दिसाक टिल देन कीप वॉचिंग यूथ ऑफ GSB. थँक यू.